जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज हमन ऐसे शख्स के बारे में बताबो कि हुनर अगर आप में हे ना, तो आप मन कहीं भी रहो, निखर आहू। जी हाँ संगवारी हो, बात करबो चंपा दीदी के बारे में, जो अभी हाल ही में शादी करे हवय, सुर्खियों बटोरत हवय। तो सबसे पहले आप मन ल बता दंव कि दीदी जो हवय, वो ह बलौदा बाजार के गंगई गांव से हरे और बचपन से ही जो है गाना के प्रति रुझान दीदी के रिहिस हवय। और साथ ही साथ आप मन ल बता दंव कि गाना गाए बर जो है अपन पापा के साथ भजन मंडली में जावय बचपन से ही। अपन बात करंव कि एकर पहली गुरु जो एकर पापा ही हरे, जो एला सिखा हवय गाना के बारे में। जी हाँ संगवारी हो, गाना के जो सुर लय जो इतना जबरदस्त पकड़थे दीदी हा। और आप मन ल बता दंव कि दीदी जो है मास्टर भी है, म्यूजिक में मास्टर करे हुए हवय। और साथ ही साथ एकर गाना जो है जबरदस्त लगथे। छत्तीसगढ़ में तो हर प्रकार के गाना गावे, जो आप मन ला बहुत ही पसंद आही। एकर जो है आसान नइ रिहिस संगवारी हो रास्ता ह, काबर कि दीदी जो है बहुत ही एक गांव के मनखे हरे और गांव से निकल के स्ट्रगल करते हुए यहाँ तक पहुँचना बहुत बड़ी बात होथे। तो आप मन ला मैं बता दंव कि सबसे पहली जो है दीदी ह लोक मंच पूजा के आरती म गाना गाए के चालू करिस हवय और यहीं से जो है लोगन मन के नजर में थोड़ा थोड़ा आय ल धरिस हवय। फिर पहली जो है गाना गाए के मौका छत्तीसगढ़ी छॉलीवुड म मिलिस हवय, वो हरे I love you film के एक गाना छम छम बोलय पाँव के पैरी म। जी हाँ संगवारी हो, जेला सुन के पूरा छत्तीसगढ़ के लोग मन ह बात करे ल धरिस चंपा दीदी के बारे में कि काकर आवाज हरे जो अइसन मधुर हवय करके। और आप मन ल बता दंव कि दीदी सब प्रकार के गाना गाथे, चाहे वो जसगीत हो, चाहे वो भजन हो, चाहे वो लव स्टोरी सॉन्ग हो, सब प्रकार के गाना गाथे। और आप मन ल बता दंव कि जैसे गाना के सुर्खी बढ़िस हवय, ओकर बाद जो पुन्नी के चंदा में दीदी ह काम करे ल धरिस हे और यहीं से ओकर मुलाकात होइस हवय ननकी ठाकुर और निर्मला ठाकुर की, जेहा चंदा के अंजोर के संचालक हरे। और यहाँ से दीदी ह के मुलाकात जो है ओकर हस्बैंड से होइस हवय, जेकर नाम है बंटी ठाकुर। जी हाँ संगवारी हो, एहा चंदा के अंजोर ननकी ठाकुर और निर्मला ठाकुर जी के सुपुत्र हरे, जेकर से शादी करे अभी हाल ही में चंपा दीदी हा। तो आप मन ला कइसे लगिस हे चंपा दीदी के स्ट्रगल भरी कहानी हा? कमेंट में हमन ला जरूर बताओ। चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब कर लो संगवारी हो, कम से कम सब्सक्राइब कर ले करो, अच्छा लगथे तो बता दे करो। अइसने ही नया नया आप मन ला बर छत्तीसगढ़ से रिलेटेड न्यूज़ लावत रहिबो। तब तक के लिए अलविदा, जय जोहार, जय छत्तीसगढ़ महतारी।